छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबाव। जय जोहार। बड़का समाचार के बाद अब बेरा हे खबर छत्तीसा के, त देखव खबर छत्तीसा। भाटापारा म स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय टेकाम के आगमन होइस अउ भाटापारा के नगर पालिका म कांग्रेस के भव्य जीत म कार्यकर्ता मन म जोश भरत हुए ओमन ल बधाई अउ शुभकामना दिस। उहें, भाटापारा आगमन के बाद पहली गणेश ध्रुव, वरिष्ठ कांग्रेसी अउ प्रदेश सचिव आदिवासी प्रकोष्ठ के घर गिस, जहां पत्रकार मन लगन प्रेस वार्ता करिस। ओकर बाद सिंगारपुर ग्राम म स्थित प्राचीन मंदिर मावली माता के दर्शन कर आशीर्वाद लिस। तेकर बाद टिकुलिया ग्राम स्थित डीएवी मुख्यमंत्री पब्लिक स्कूल के वार्षिक उत्सव म होइस शामिल। इही अवसर म स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय टेकाम ले हमर भाटापारा के डिजिटल रिपोर्टर ह प्रदेश म शिक्षा अउ शिक्षक मन ला लेके, जेमा मंत्री जी ह प्रदेश के 34 लाख बच्चा मन ला शिक्षा ला लेके कराए रणनीति बनाए हे। अउ सिर्फ पढ़ाई बस नहीं, अन्य शिक्षा के तको लइका मन बर का व्यवस्था कांग्रेस सरकार ह करत हे, तेन ला लेके चर्चा म साझा करिस। देखव ये रिपोर्ट ला। न्यूज़ 36 के खास चर्चा म हम आप मन के स्वागत करथन। हमर भाटापारा में आज छत्तीसगढ़ शासन में कांग्रेस सरकार बने के बाद पहली बार दौरा म आए हे हमर जेन शिक्षा मंत्री हे, प्रेमसाय जी टेकाम। डॉक्टर साहब हे, डॉक्टर नाम आगू लगथेच, सर्वोपरि हे। हम ओकर बात करथन कि आज भाटापारा के दौरा काय कारण से हे अउ जेन शिक्षा नीति जेन सरकार अभी चाहत हे अउ चलाना चाहत हे, वो सब चीज के हम चर्चा करथन। पूरा प्रदेश में दौरा करना है। जी, आज भाटापारा वो आज भाटापारा में आए ना, आज बहुत स्वागत है आप मन के। आप मन के बहुत बहुत धन्यवाद। अब आप सब मन ला नव वर्ष के बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई आप मन ला। भाटापारा तो वैसे भी बहुत व्यापारिक केंद्र रहिस हे, पहले भी, एकर बाद बहुत पहले भी यहाँ बहुत बहुत आया है। आज तो यहाँ आए के कई कारण है। हमारे यहाँ देवी के दर्शन भी करना है, स्कूल में भी जाना है, डीएवी स्कूल हमारे मुख्यमंत्री जी डीएवी स्कूल में कोनो कार्यक्रम रखे हैं, तो वहाँ भी जाना है। अब आप सब मन से कार्य करना है, सब जो जतका कार्यकर्ता है वो सब मिलना है। नहीं, अभी तो मैं बता रहा था कि अभी शिक्षा की गुणवत्ता कैसे हो पा रही है। देखिए, पहली सरकार तो ये, मतलब, पूरा परीक्षा के कोई ओकर नहीं रहिस हे, पूरा सबला पास करो, तो सबला पास करो जोन जन रहिस हे, तो ओमे 8वीं के बाद जोन भी कहीं एडमिशन ले, तो 9वीं में फेल हो जाए, 10वीं में फेल हो जाए, तो आगे वो पढ़ नहीं पाए। जेन टीचर है, ओकर भर्ती होत है, जेमे अंग्रेजी के टीचर है, गणित के टीचर है, साइंस के टीचर है, कॉमर्स के टीचर है और सबके टीचर है। तो जहाँ कमी है, वो ओकर पूर्ति हो जाही। अच्छा, तो ये रहिस हे जेन हमर शिक्षा मंत्री है डॉक्टर प्रेमसाय टेकाम जी, जेखर से हम आज खास चर्चा करेन अउ जानेन कि एजुकेशन बर अभी सरकार का नीति चलात हे, शिक्षक मन बर काय करत हे, अउ प्रदेश स्तर म जो शिक्षा के नीति लागू होए के बाद लइका मन के शिक्षा में गुणवत्ता बर सुधार करे जाथे, ओखर खास चर्चा होइस। मैं बहुत बहुत धन्यवाद दूहूँ मंत्री जी ला, जेन हमर न्यूज़ 36 के खास चर्चा करिस अउ अपन प्रदेश की जो शिक्षा नीति है, एखर बारे में बताइस। कैमरामैन बजरंग के साथ मैं कोमल शर्मा, न्यूज़ 36 भाटापारा।